ये है एक प्यारी सी फैमिली की ड्रीम कॉटेज। Good morning, farm. सब कुछ अपना फार्म का। यहाँ है उनका प्यारा चिकन फार्म। आओ chickens, खाना time. इधर fresh eggs, how lovely. Right away. Easy little cow baby. भी है। फार्म पर हमेशा मस्ती होती है। Plants grow big and strong. बहुत चपारा। सफाई से फार्म हेल्दी रहता है। So cute and tiny. Good night, farm.